उतलंघा न्यूज़ देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बस्तर के होनहार बिटिया जूडो खिलाड़ी हेमबती नाग से करिन हावे बातचीत। मुख्यमंत्री ह हेमबती के उपलब्धि के करिन हावे सराहना। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के आदिवासी अंचल के बेटी हेमबती नाग के साथ में प्रधानमंत्री के संवाद ला लेकर के प्रदेश के गौरव के बखान करिन हे। अपन सोशल मीडिया पोस्ट म मुख्यमंत्री ह लिखे हें कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बस्तर के होनहार बेटी, राष्ट्रीय जूडो खिलाड़ी और प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार से सम्मानित हेमबती नाग से संवाद करके निश्चित रूप से न केवल बेटी के उत्साहवर्धन करिन हे, बल्कि छत्तीसगढ़ के गौरव ल भी बढ़ाए के काम करिन हे। मुख्यमंत्री ह हेमबती नाग ल उनकर उपलब्धि के सेती बधाई देवत अपन संदेश म किहिन हे कि निश्चित रूप से हेमबती नाग ल जोन राष्ट्रीय पुरस्कार मिले हे और जूडो के खेल में ओह जोन नाम कमाए हे, ओकर से पूरा छत्तीसगढ़ अपन आप ल गौरवान्वित महसूस करत हे। नमस्ते सर। नमस्ते। मैंने जूडो में राष्ट्रीय स्तर पर गोल्ड मेडल लाया। ये सब तो डरते होंगे तुमसे। कहाँ सीखी तुम? स्कूल में सीखी? नो, आईटीबीपी कोच से सिखाए। अच्छा, अब आगे क्या सोच रही हो? मैं ओलंपिक में गोल्ड लाके देश का नाम रोशन करना चाहती हूँ। मेहनत कर रही हो? जी। मुख्यमंत्री ह उम्मीद जताइन हे कि ऐसन प्रतिभाशाली खिलाड़ी भविष्य में एशियाई और ओलंपिक खेल में भी पदक जीत के प्रदेश के नाम रोशन कर सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। उप मुख्यमंत्री अरुण साव ह निर्माणाधीन वाटर ट्रीटमेंट प्लांट के करिन हावे निरीक्षण। निर्माण म गुणवत्ता के निश्चित करे बर अधिकारी मन ल दीन हावे दिशा निर्देश। नवा साल के पहला दिन अपन कामकाज ला गति के साथ में शुरू करे के उद्देश्य ला लेकर के उप मुख्यमंत्री और लोक निर्माण विभाग के मंत्री अरुण साव ह खंडवा समूह के जल प्रदाय योजना के निर्माणाधीन वाटर ट्रीटमेंट प्लांट के निरीक्षण करिन। दामाखेड़ा के पास किरवई गांव में बनने वाला ये ट्रीटमेंट प्लांट के जरिए आसपास के करीब 50 से ज़्यादा गांव में पिए के साफ पानी उपलब्ध कराना संभव हो पाही। वाटर ट्रीटमेंट प्लांट के डिजाइन और ड्राइंग ला देखे के बाद जल शोधन की प्रक्रिया के भी जानकारी उप मुख्यमंत्री डहार ले ले गिस हे। ए मौका में श्री साव ह मौजूद अधिकारी और निर्माण एजेंसी से ठेकेदार मन से भी चर्चा करिन और ओमन मन ला पूरा निर्माण कार्य में गुणवत्ता सुनिश्चित करे के विशेष रूप से निर्देश दीन। उप मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि जो भी वाटर ट्रीटमेंट प्लांट के साथ में अलग-अलग निर्माण कार्य होवत हे, वो सब ला निर्धारित समय सीमा के भीतर पूरा करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। दंतेवाड़ा म आज ले शुरू होइस हावे सड़क सुरक्षा माह। विधायक चैतराम मटामी ह लोगन मन ले ट्रैफिक नियम के प्रति जागरूक होए बर करिन हावे अपील। दंतेवाड़ा जिला में आज से सड़क सुरक्षा माह के शुभारंभ करे गिस। ये कार्यक्रम 1 जनवरी से शुरू होकर के 31 जनवरी तक जारी रही। ए दौरान यातायात पुलिस विभाग डहार ले स्कूल, कॉलेज और दूसर सार्वजनिक स्थान में जाकर के युवा लड़का लड़की मन ला वाहन चालन के संबंध में बुनियादी जानकारी दे जाही। संगे संग यातायात के नियम से भी ओमन ला जागरूक करे जाही। आज के उद्घाटन कार्यक्रम म दंतेवाड़ा के विधायक चैतराम अटामी, कलेक्टर मयंक चतुर्वेदी, एसपी गौरव राय समेत जिला मुख्यालय के पुलिस अधिकारी और दूसर विभाग के अधिकारी मन मौजूद रहिन। ए कार्यक्रम में कलेक्टर मयंक चतुर्वेदी ह सभी झन से यातायात के नियम के पालन करे के अपील करिन, जेकर से सड़क दुर्घटना ल रोके में मदद मिलही। वहीं पुलिस अधीक्षक के भी कहना रहिस हे कि लोगन मन के जागरूक होए के बाद अब सड़क दुर्घटना में काफी कमी पिछले साल में दर्ज करे गिस हे, लेकिन अभी भी एमे सुधार के जरूरत हे। एखर सेती यातायात सुरक्षा सप्ताह मनाए जात हे। वही कड़ी में अब सड़क सुरक्षा माह के भी आयोजन करे गे हे। 35वां सड़क सुरक्षा माह मनाया जा रहा है, जिसके तहत हम लोग पूरे महीने भर ट्रैफिक पुलिस और आरटीओ के द्वारा अलग-अलग जगह अवेयरनेस प्रोग्राम किया जाएगा, जैसे स्कूल हो गए, कॉलेजेस हो गए, जो पब्लिक प्लेसेस हो गए, जहाँ से हम ज़्यादा से ज़्यादा जो यहाँ के सिटीजन्स हैं उनको अवेयर कर सकें ट्रैफिक नियम के बारे में। और ड्राइविंग लाइसेंस का भी शिविर लगाया जाए, जिससे कि ड्राइविंग लाइसेंस भी बनाया जा सके। साथ ही में हम लोग पिछले वर्ष, इस पूरे वर्ष 2024 ट्रैफिक में काफ़ी अच्छा काम किया। इसकी वजह से जो सड़क दुर्घटना से जो मौत हो रही है, उसकी संख्या में गिरावट आई है एक वर्ष की तुलना में। और इसको हम लोग आगे और कंटिन्यू करेंगे, जिससे कि जो फिर भी जो घटनाएं हो रही है उसमें और कमी आए और जो व्हीकुलर मूवमेंट है, आम जनता का मूवमेंट है, वो सेफ हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। अंग्रेजी महीना के नवा बछर के प्रारंभ होए ले आज नवा साल मनाए जात हे। जेन मौका म पूरा बस्तर म खुशहाली के माहौल अउ पर्यटन के बढ़ावा देखे जात हे। इही तारतम्य म दंतेवाड़ा के दंतेश्वरी मंदिर म लोगन मन के भीड़ अपार संख्या म दिखत हवे। संगे संग कई झन मन ह गिरजाघर अउ गुरुद्वारा जइसन जगह म घलो जात हे पूजा अर्चना करे बर। आज नवा साल के पहला दिन बस्तर सहित जगदलपुर और आसपास के इलाका में बिहिनिया से ही लोगन मन दंतेश्वरी माई के दर्शन करे बर मंदिर में पहुंचत रहिन हे। मंदिर में माँ दंतेश्वरी के आशीर्वाद प्राप्त करके लोगन मन अपन नवा साल के शुरुआत माता जी के आशीर्वाद से करिन। उहें दूसर कोती गिरजाघर में भी आज नवा साल के मौका में विशेष प्रार्थना सभा के आयोजन करे गिस। उहें माई जी के मंदिर में आशीर्वाद लेने वाला मन के भी काफ़ी भीड़ बिहिनिया से ही देखे बर मिलिस हे। अइसने नवा साल के पहला दिन अलग-अलग तरह के सामाजिक आयोजन में भी लोगन मन एक दूसर ला शुभकामना दे करके नवा साल के साथ में संकल्प लेके एक अच्छा काम करे के प्रतिज्ञा करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।